पिंताम हे सुरू असा काय करताय तांबडे तांबडे गोळे खंय मेळ्ळे पोरो जेरडी मेल्लो गांव गेलो हा तर पाटेदान खंयचे कंपनी सारलो फ्रीज क्लीन करताना मेळ्ळे की 40 वर्सां आदीं दवरले 40 वर्सां आदीं खंय मेळ्ळे काय ताका ते गोत नाही पयलीं आमकां भुरग्याची फेस्त आसताली ती सांत आसताली सांतान तांबडे गोळे सुद्दां एक पळय तूं एकच इंग्लीश मॅन साहेब तुका हे फेस्ताची भाशा गोतू ना ये बरात हळें हा सांग आमची भुरग्याची फेस्तां म्हळ्यार सायबा उडास येता ना कितें कितें बघता आमी पुरा शिकल्ले फेस्ता भाशा आमच्या फेस्ताच्या वेळारच ते कशें आमी फायनान्स शिकल्या थंय एंटरटेनमेंट शिकल्या ऑर्गनायझेशन शिकल्या आतां फायनान्स कितें शिकल्या सांगता कशें एका म्हयन्या पयलीं आमी लिस्ट करची आबाचे 4 आणे व्हडली मांयचे 4 आणे पप्पाचे 8 आणे मम्मीचे 8 आणे अंकलाचे 1 रुपया तशें म्हणटा 7-8 रुपया जाताले हा हे इनकम मागीर एक्सपेन्स तांबड्या गोळ्यांक 4 आणे एकटोटांक 4 आणे मेरी गोरवंडाक 10 पयशे एकटोटांक आनीक सोडटेक 1 रुपया आनी बरो म्हणटा एक मागीर 4 रुपया उरताले ते 4 रुपया आमकां सगळें वर्स काडून आसलें थंय आमी इनकम एक्सपेन्स शिकले हा ते कशें मागीर मागीर घरा आयल्या उपरांत आमकां एंटरटेन करूंक जाय सेर येताली आमकां मम्मी ड्रेस करून पदां करताली फ्रेंड्स पोद आनी जोक बरें मारताय न्हू आनी सायबा खरी माजा म्हणटाय तूं पयलें ल्हान आसतना मेरे ग्रावंडार गोंयचें पळण्यार गोंयचें हें करचें तें करचें बरो मागीर व्हड जाल्या उपरांत लोक वचून चेडवांची पांती व्हरची सांगलें न्ही तुका इतली प्रायज जाल्या आनी तूं कांय सुदारनाय पूण आतांच्या भुरग्यांक हें बरो आसा सांग काल म्हणजे सायबा म्हाका बूद येतना फेस्तां पुरो गेलीं गुड्याक आतांच्या भुरग्यांक सेलफोन आयपॅड आनी थोड्या बुडी ते खाना गुड दवरून रस्त्यार चलतना बस येवन आपतलें कळना तांकां आमकां आतां ही बिड्याची पोड मात्र आसली ओके मेळटा गेल्या हा सांग जाय तर मग अशें न्हू फेस्ताची गजाल तुमी आयकली आतां येता तुमच्या मोगा मुखार धाकटुलें नेणटें सेनेका रेगो गायता मॉडर्न थिएटर फेस्ताक गेल्ल्या आबागेर गेल्ल्या त्या दाळा फेस्ताची गजाल स्पॉन्सर जावन आसा सुमन आहुजा लॉयर्स अँड सॉलिसिटर्स आनी हें पद घडलें क्लॉड डिसोझ Daddy, mommy, sangue, magenta, then bololi. Festa gelloli, how festa gelloli. Marentara, podla, festa, calm, pololi. Abagir, wodla, festa, cushena, soli. Daddy, mommy, sangue, magenta, then bololi. Marun Kelly, Alnani, Gorad, Bosunda, Doshi, Hazali, Santa Sagli Bone, Melle Count, Daddy Cherry Kelly, First Kali, Tarina, Wismada, Bogli, Wadla, Pestachi, Hakit Ninjali, Tamde Gule, Akrutave, Mitcha Marun Kelly, Alnani, Gorad, Bosunda, Doshi, Hazali, Melle count, Daddy Cherry Kelly, First Kali, Tarina, Wismada, Bogli, Wadla, Pestachi.
Hakit lenjali festa gilloli hau festa gilloli marentara podla festa khaun pauloli abager wodla festa kushina suli daddy mummy sangi majan tanten bololi Kita serbarai kombi bokko chikku kiten kaun chikal nagai jawan sagle zale lauze tei gaile upra podan nas siru zali kushalai teri matin chenna amche manglu raki maza kone lut lagai gara pauta jawana jdi kita serbarai kombi bokko chikku kiten kaun chikal nagai jawan sagle zale lauze tei gaile upra podan nas siru zali kushalai teri matin chenna amche manglu raki maza kone lut lagai festu am kawodle festu zai manglu rant wodle festu kita khad lagai teri sangi melon bonchi da doskai wodle festa wine am kashi mechigai festu am kawodle festu zai manglu rant wodle festu kita khad lagai teri sangi melon bonchi da doskai wodle festa wine am kashi mechigai